जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन बात करबो तुलसी विवाह के पौराणिक कथा के बारे म। एक बार भगवान शिव जी हा अपन तेज ला समंदर म फेंकिस, जेमा ले एक महातेजस्वी लइका हा जनम लेहिस, जोन हा आगे चल के जालंधर नामक एक पराक्रमी दैत्य राजा बनिस। एकर राजधानी के नाम जालंधर नगरी रहिस। दैत्य राजा कामनेमी के बेटी वृंदा के विवाह जालंधर से होए रहिस। जालंधर हा महाराक्षस रहिस। अपन सत्ता के मद म चूर होके ओहा माता लक्ष्मी ला पाए बर युद्ध करे रहिस, परंतु समुद्र ले उत्पन्न होए के कारण माता लक्ष्मी ओला अपन भाई के रूप म स्वीकार करे रहिस। इहाँ ले पराजित होए के बाद ओहा माता पार्वती ला पाए के लालसा म कैलाश पर्वत गे रहिस हे। भगवान शिव के रूप धर के ओहा माता पार्वती के समीप गइस, लेकिन माता हा अपन योग बल ले ओला पहचान लेहिस अउ उहाँ ले अंतर्ध्यान होगे। अउ माता हा गुस्सा होके सब्बो घटना ला भगवान विष्णु ला बताइस। जालंधर के पत्नी वृंदा अत्यंत पतिव्रता स्त्री रहिस, जेखर कारण जालंधर ना तो मारे जात रहिस अउ ना काखरो ले हारत रहिस। जालंधर ला हराए बर वृंदा के पतिव्रता धर्म ला भंग करना बहुत जरूरी रहिस। एखरे बर भगवान विष्णु हा ऋषि के रूप धारण करके वन म जा पहुंचिस, जहां वृंदा अकेल्ला भ्रमण करत रहिस। भगवान के साथ म दो मायावी राक्षस भी रहिस, जेला देख वृंदा डर गइस। ऋषि रूप धरे भगवान ओ दूनों राक्षस ला भस्म कर दिहिस। ओखर शक्ति ला देख वृंदा अपन पति जालंधर के बारे म पूछिस, जेहा महादेव के साथ युद्ध करत रहिस। ऋषि हा अपन माया जाल ले दो बानर प्रकट करिस। एक बानर के हाथ म जालंधर के सिर अउ दूसर हाथ म धड़ रहिस। अपन पति के ये दशा ला देख के वृंदा हा मूर्छित होके गिर गे। होश म आए के बाद वृंदा हा ऋषि ले प्रार्थना करिस कि ओहा ओखर पति जालंधर ला जीवित कर दे। भगवान अपन माया ले पुनः जालंधर के सिर अउ धड़ ला जोड़ के स्वयं भगवान ओखर शरीर म प्रवेश कर लिहिस। वृंदा ला ए छल के बारे म पता नइ चलिस। जालंधर बने भगवान के साथ वृंदा हा पतिव्रता व्यवहार करे लगिस, जेखर कारण वृंदा के सतीत्व भंग होगे, जेखर कारण जालंधर युद्ध म हार गे। जब वृंदा ला ये सब लीला के बारे म पता चलिस, तब वृंदा क्रोधित होके भगवान विष्णु ला हृदयहीन शिला होए के श्राप दे देहिस। भगवान हा अपन भक्त के श्राप ला स्वीकार करिस अउ सालिग्राम पत्थर बन गइस। पत्थर बने से पूरा ब्रह्मांड म असंतुलन के स्थिति बन गे। सभी देवी देवता वृंदा ले प्रार्थना करे लगिन कि भगवान ला श्राप मुक्त कर देवे। वृंदा हा श्राप मुक्त करिस अउ आत्मदाह कर लिहिस। जहाँ वृंदा भस्म होइस, उहाँ तुलसी के पौधा उगिस। भगवान विष्णु हा वृंदा ले कहिस, "हे वृंदा, तैं अपन सतीत्व के कारण मोला लक्ष्मी से भी अधिक प्रिय हो गे हस। अब तैं तुलसी के रूप म मोर साथ हमेशा रहिबे।" तब ले हर साल कार्तिक महीना के एकादशी के दिन तुलसी विवाह के रूप म मनाए जाथे। जे मनुष्य ए विवाह ला कराथे, ओला ए लोक और परलोक म विलुप यश प्राप्त होथे। त ए रिहिस तुलसी विवाह के पौराणिक कथा।